रामनगर साहू समाज, वार्ड क्रमांक 24, आज एक आम सभा बैठक रखे हे, जेमा हमर रामनगर प्रक्षेत्र के बड़े सियान कमल नारायण साहू जी जो अध्यक्ष हे, वो अपन टीम के साथ जो है हमर समाज ला एक विकसित के रूप में और हमर जो कमी हे ओला पूर्ण करे बर हमर साथ सहयोग देवत हे। और एमा हमर वार्ड क्रमांक 24 के अंतर्गत जतेक भी हमर नगर आथे, ओमा के जतका भी हमर साहू परिवार के भाई मन हे, ते मन ह हर एक क्षेत्र में हमर समाज ला विकसित करे बर हमला साथ में साथ चले बर तैयार हे। जैसे कि कोई मरनी हरनी होवत हे, ओमा हर प्रकार के सहयोग प्रदान करना, अपन नगर में सामाजिक दृष्टिकोण जो परिचय पत्र होना है, हर परिवार के लिए एक एक कार्ड बनाना, ताकि हमन साहू परिवार के माध्यम से एक दूसरा ल पहचान सकन। बाहरी व्यक्ति जैसे यहाँ आ करके किसी भी प्रकार के असामाजिक तत्व करत हे, ओला रोके बर हमर पूरा समाज, हमर वार्ड क्रमांक 24 के अंतर्गत के जतका भी हमर टीम हे, परिपूर्ण रूप से मेहनत करत हे अउ एक अच्छा उज्जवल हे। और सामने हमर 29 मार्च को कर्मा जयंती रामनगर प्रक्षेत्र द्वारा करे जात हे, ओमे हर प्रकार के बढ़ चढ़ के हिस्सा लेके प्रयास हे और हमन ह हर तरीका से वो प्रयास करत हन, जेमा हमर समाज ह संगठन मजबूत हो सके और एक अच्छा निरंतर प्रयास चले जात हे, जेमा आज तक के लगभग रायपुर जिला के अंतर्गत हमर रामनगर प्रक्षेत्र के अंदर हमर सबो सामाजिक भाई मन ह अच्छा से जोरदार मेहनत करत हे और करते आही। बोल भाग कर्मा माता की जय। साहू भाई हैं, उन सबको जागरूक करने के लिए आज आम सभा का बैठक रखा हुआ था। सबके मोहल्ले में, गली में जाके सबको बोला हुआ है, लेकिन कोई कारणवश समाज साहू समाज से जुड़े बहुत प्रयास करे हन, मगर कोई आना नहीं चाहे, तो कोई हाथ पकड़ के तो नहीं ला सकत हन ना। लेकिन एक देखे जाके अभी पूरा खाली है, एक जगह दूसरा कार्यक्रम रहतिस तो सब आ जातिस। तो ये सब हम मंथन करके एक साथ बैठ के अपने घर घर जाबो, तो कार्यक्रम हो सकथे। तो मैं यही चाहती हूँ सबके सहयोग मिले और ये कार्यक्रम आगे बढ़े। दुलारी माता की, दाते माता की। ले आप सबके चरण स्पर्श हे कि आज आप मन अपन कीमती समय ला निकाल करके समाज हित के लिए आज इस सभा में निकाले हो। बहुत बहुत धन्यवाद है वार्ड क्रमांक 24 के अध्यक्ष पदनाती, हमर प्रक्षेत्र अध्यक्ष, हमर संरक्षक जी मोहन साहू जी, न्याय प्रकोष्ठ के सबो सियान मन ला बहुत बहुत धन्यवाद है जो इस सभा में उपस्थित होकर के आज हमर समाज के गरिमा ला रखे हैं। और इनके मन के मार्गदर्शन से हमन ह आज जो भी कार्य करथन, बड़े सियान मन के अनुमति से ही हमन करथन और आज तक के सफल हो रहा है। तो मैं आज के विषय ये आम सभा ला एकर सेती रखे रहे हूँ कि हर एक आदमी ला कुछ ना कुछ तकलीफ है, हर एक मोहल्ला में कुछ ना कुछ तकलीफ है। हमन भले समाज के सीना चौड़ा करके करथन, लेकिन समाज के अंदर इतना फूट पड़े है जेकर कोई सीमा नहीं है। परम आदरणीय संरक्षक महोदय राम भगत साहू जी की स्वागत अभिनंदन है। सरवन साहू जी निवेदन है, विराट के स्वागत अभिनंदन करें। आज हमर समाज, समाज जिथन, हमर पास समाज को कोई अथॉरिटी नहीं है, हमर पास समाज को कोई पावर नहीं है, हमर पास समाज में भी कोई गर्व नहीं है। काबर कि हमन ह अपन खाए पिए के अलावा कभू समाज के बारे में नहीं सोचे। हमन कभी समाज के बारे में विचार नहीं करे। आज हमर बहू बेटी ऊपर जो स्थिति गुजरत हे, वो ह एखर सेती हे कि हमन ह अपन बहू बेटी मन ला समाज के वो रास्ता नहीं दिखाए हे, जेकर कारण आज अतका बड़े-बड़े जो न्याय पंचायती होथे ना, जे एकर कारण होथे कि कभू समाज के भाषा, कभू समाज के संगत ला नहीं पाइस। पिक्चर जाए बर हमन दिखा देथन, भागवत सुनवा देथन, लेकिन समाज के वो जो रास्ता है, नई रास्ता है, ओला हमन ह कोनो नहीं सुना। आज हमर महिला अध्यक्ष मन जो युवा मन एक ठन बेटी है, कल भी बाबू, आज महिला अध्यक्ष हमर पदाधिकारी गण हे, वो कोनो घर के बेटी हे, फिर भी वो ह समाज के सेवा करे खातिर बर घरों घर रजिस्टर लेके जाथे कि समाज से जुड़ो, समाज से जुड़ो, समाज से जुड़ो।